मननी की गाना तोहर बाजता बे सगरी कमन कमन कांड कइले बाबे चित्त कवरी मननी की गाना तोहर बाजता बे सगरी कमन कमन कांड कइले बाबे चित्त कवरी लागत ना सखिया के तोहके दासा बनैले बा लागत ना सखिया के तोहके दासा बनैले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा जोश में आके तू हो गइल हिस्से फायदा उठैले बा तोरा तो भइल बदनामी उसारा बा मुँह पर मास्क लगैले बा जोश में आके तू हो गइल यही से फायदा उठैले बा तोरा भइल बदनामी उसारा बा मुँह पर मास्क लगैले बा दिल केहू के दुखैलू यही से तोरो तो दिल दुखैले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा राइटर नरेंद्र पवन तिवारी कहल के बाटे जरूरी हो राइटर नरेंद्र पवन तिवारी कहले की बाटे जरूरी हो आबे समझ में न रोशन विकास के कैसे बची भोजपुरी हो राइटर नरेंद्र पवन तिवारी कहले की बाटे जरूरी हो आबे समझ में न रोशन विकास के कैसे बची भोजपुरी हो और संतोष मीडिया बहुते हाला कइले बा अरुण संतोष मीडिया बहुते हाला कइले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा चुसले बा खूब चुसैले बा वीडियो भी वायरल कइले बा।